वरहमत अली वबरकातु मौलाना अब्दुम पचमी रहम तंहिंजो पांचमो एपिसोड پیش کرے مچے تو مولانا جو تعلیم جو سفر وہ पाण सो जे मौलाना पढ़ियल किथे किथे विया त जर मौलाना जी तालीम मुकमल थई तक़रीबन इहे सत थी ॾह वरिया مولانا ॿार रहिया ہوا تے میں مولانا جام نگر پڑھیا مولانا کانپور میں یو پی میں پڑھیا تو مولانا گیا مندرسے میں پڑھیا انے مولانا دلی میں پڑ پڑھا ہوا پر دلی میں کت وٹ پڑھیا تیجے بارے میں کو پڑھ پاکے دستاویز ملو نا ہے ان مولانا سندھ میں پڑ پڑھ لا ویا ہُوا تو ٹوٹل جو کو مولانا جی تعلیم جی مدت ہے وہ تقریباً 12 થી 13 વરે મોલાના 12 પડે આઈ અને 12 ઓ 13 વરે પુઠિયાજર મોલાના પડી અને ફારક થા તેરા કિના રીતે પાછા આયા કે ઘરે પુગાવા તેજે બારે મે અજ હેન એપિસોડ મે પા ઇન્શાલ્લા સુણંદાસી સત્તે વરેં જો يا 10 વરેં જો લંબુ અરસો गुजારે અને таъલીમ જો મરહલો મુકમ્મલ ને પૂરુ કરે مولانا ابدرین پچھمی رحم اللہ جہرہ پنجے گھریں کے سامو پاچھو ورے جو ارادو اراد کنٹا مولانا جی تقریباً عمر بھی و ہوئی جہرہ پاچھو ورے جو ارادو اراد کنجے ماں پی خط لکھیں جی آؤں تعلیم پڑھائی پوری کرے پاچھو گھریں اچھا تو پڑ موٹ پیرے لا کرے جتی نائیں અને મુવટ બદન મથ કરે લેબાસ પણ ના વગો હોય સે ટોટલ ફુટલ આવે અને પગે મેો જુતીી એ સે પૂટલ ફૂટલ આવે એ મુઈ યા કે જગે જો મૌલાન એડ્રેસ દેનો જે ઉતે મોલા કરે એ અને એકડો વગો કપડે ની જોડ કરે હલાયો જે માા પીતનો એકી જુ અને એક વગો કપડે ની જોડ મૌલનાા કરી એડ્રેસ મથે હલાં મૌલના અજા ઉડ્રેસ મથે પુગા ન તહેનો કપડા અને જુતી ઉત્ત પુજી અને પાછા પણ વી આ મૌલા કે મ્યા ના ઉડ્રેસ મથે વી માલુમ કય કે મુ જુતી યા કપડા આયા ત تو اتنے جواب ملیو لو جو او پاچھا وری ویا جرا جتی نے کپڑا مولانا جے ما پی کے پاچھا ملیا تر ما پی غمگین تھیا مایوس تھیا انے انہی کی ویاد ہی تھی جی اسان جے جی پتر کے کجانے کرو تھے ہوئے یہ کپڑا پاچھا وری آیا انے اسان جے جی پتر کے نائی ملیا اسان جو پتر کڈا آئے تینجی کوئی خبر آنائی اے اللہ تون خیر کجا اے رب تون خیر کجا, خیر کجا اسان جو پتر اسان وٹ پجائے چا थोरे करे टेम पुठियां मोरना ब्रिम पछिमी रैम होल्ला मुश्किलु रस्ता पार कंदे मुश्किलु मंज़िलूं उकरंदे परेशानियूं तकलीफ़ूं सहन कंदे कंदे पिन जी रीते अंजार शहर में पुॻा मौलाना पिन बयानु कंदा हुआ जे जर आउं घरें कंहिं साम्हूं पाछो आयुसि तरह मूं वटि टिकिट लाकर हिकिड़ो जुपयो हो स्टेशन मथे ज़र टिकिट ॻिने लाइ करे वियोसि त टिकिट जे काउंटर मथे जेको वेठल हो उन मूंखे उहो रुपयो पाछो वारे ॾिनई ने चयाईं हीउ खोटो आहे हीउ की हलंदो अने तोखे टिकट की मिलंदी मौलाना चयाईं त मूं वटि हिकिड़ो रुपयो हो तंहिंखां सवाइ ॿियो को हो न रुपयो जे आऊं टिकेट ॾिना ऐं ग़मीन परेशान ॾुख में व्याधई में वेठो हुउसि त हिकिड़ो रहबारी क़ौम जो माण्हू उहो आयो हुन मूंखे ॾिठईं त चयाईं पुत्र तोजी हालति जेको आहे गमगीनीअ वारी परेशानीअ वारी आहे थोरो मसलो आहे तूं हेॾो उदास खुला आईं त मौलाना चयाईं त मूं जवाबु ॾिनो जे मूं वटि हिकिड़ो रुपयो हो काका टिकिट लाइ करे पण टिकिट ॻाल्हि वियोसि त काउंटर मथे जेको हुन चईं रुपइयो खोटो आहे एतिरे तोखे टिकिट की न मिलंदी परेशान एतिरे लाइ करे आई घर जे वञणो અને મોમત 2 રૂપિયો આયા ને જો કાઉન્ટ ટિકિટ ગણા તો ઉના રેબારીયા ઇન્સાના মাওলানা કે ચાહે જે તું કીડા જોયી તો মাওলানা ચાહે પશ્ચિમ इलाके જોય્યાં તો ઉના રેબારીયા પોચે પશ્ચિમ ઉજામ સાહેબ વાળો પશ્ચિમ કે બયોકો પશ્ચિમ તો মাওলানা ચાહે હા ઉજામ સાહેબ વાળો પશ્ચિમ જામે વાળો પશ્ચિમ તો মাওলানা আব্দুরહીમ પશ્ચમી ચાહે તો ઉના રેબારીયા ચાહે જે આઉં तव्हांजे इलाइक़े में आयो या जाम साहिब वटि या रियो या हाणे तूं हिकिड़ो कमु कर तो जो खोटो रुपइ मूंखे ॾेई ॾे अने आऊं तोखे सचो रुपयो ॾियां थो ही तूं वञ खणी अने टिकिट ॾिनी ला मौलाना बयानु कंदा हुआ जो उन रहबारी इंसान जो मूंहं मथ ई वॾो अहसानु हो अने इन वाके खे मौलाना बार बार, बार बयानु कंदा हुआ इन मां हिकिड़ी वस्तु इहा मालूम थी, थी मौलाना कॾहिं पिणु कंहिंजो अहसानु भुलंदा की न हुआ जंहिं इंसानु कंहिं हिकिड़े रुपए जी मौलाना जी मदद कई त हुनखे पिणु यादि कंदा हुआ ईअं ज जी मौलाना जर पढ़ियल विया ते त जेको दरस अने सूमरु हिकिड़ो इंसानु जेको मुंबई में मिलियो हुओ उन जी मौलाना तरीम पछमी कंदा जो हुन मूंखे छह रुपया ॾिने हुई मुंबईअ में पढ़ाए पढ़ियल वियोसि त पोइ जर मोलाना इनजार पोगा त इनजार में हिकिड़ो इंसान हिकिड़ो शख़्स पंहिंजे इलाइक़े जो खावड़े जो जंहिंजो नालो खत्री म्यसमान ॿिन खमीसा मिय उस्म ॿिन खमीसा ई खत्री खावड़े जो हो अंग्रेजीअ जो माहिर हो अने पढ़ियल लिखियल हो मौलाना से हुन जी मुलाक़ात थई उहो डगा गाॾीअ मथे बैलगाड़ीअ मथे सामान खणे लाइ करे कपिड़ो वग़ैरह खणे लाए करे अंजार वियो हो ان مولانا سے گال بول مولانا کے ہیں. مولانا کے چیلوا مجھے بیل گاڑی میں ڈگا گاڑی میں آپ کو کوٹھی ہلانا مولانا انجار میں ان شخص بیرا خطری میاں عثمان جی بن خمسہ بیرا ان جی بیل گاڑی تھے ڈگا گاڑی متیں سوار تھی روانہ تھیا اچین دے اچین دے بنیا میں جو نیری ہے ان وٹ پگا اتے مولانا جی گوٹ جا مڑو ਜੋ ਕੋ ਹਵਾ ਕੌਮਾਂ ਜਾਂ ਕੋਟਮਾਂ ਜਾਂ ਉਹ ਮਾਲਦਾਰੀਓ ਮਿਠਾਵਾ ਲੜੇ ਤੇ ਮਾਲਸੇ ਮਾਲਦਾਰੀ ਤੇ ਬਣੀਏ ਮੇ ਬਿਠਾਵਾ ਇਤੇ ਮੌਲਾਨਾ ਉਤਰੀ ਪਿਆ ਤਾਂ ਮੌਲਾਨਾ ਜੇਰਾ ਬੈਲ ਗਾੜੀ ਮੱਥਾ ਡਗਾ ਗਾੜੀ ਮੱਥਾ ਉਤਰਿਆ ਤਾਂ ਮੌਲਾਨਾ ਦੀ ਖਮੀਸ ਜਾਂਦਿਆਂ ਫਾਟੇ ਹੀ ਪਈ ਹੋਈ ਅਤੇ ਮੱਥੇ ਮੇ ਦੇਖੜੀ ਟੂਪੀ ਵਈ ਅਤੇ ਇੱਕ ਪਾਈਜਾਮੋ ਹੋ जेको बिल्कुलु जेको आहे मोसीदा हालति में ख़राबु हालति में टुटल हालत में हो तंहिंखां सवाइ मौलाना वटि कोई सामान न हो जिस्म मथे ॿ कपिड़ा हिकिड़ी खमीस अने हिकिड़ी शलवार कांच वई अने मथे मथे हिकिड़ी टूपी वई इन हालति में मौलाना खे केरु सुञणी न सघियो अने मौलाना उर्दू ज़बान में ॻाल्हि कंदा हुआ उन मालदारीअ खे उर्दू ज़बान वधारे अची वई पिणु की न वई पिण जीअं तीअं ओठा सौठा करे ॻाल्हि وادارے تھی طرح انیس سنی لاتون جی ابدل عبدالع... ابد الرحیم بن اب عزیز ہے جوکہ گھڑا ور تھے ست اٹھ ڈر تھے گرہنو تعلیم اللہ الکری ویو اج پاچھو آئیو ہے ان ہی وقت, وقت ان اکڑو مارو اکڑو ماڑو قاسد ایکڑو نیاپو کھنے والوں مارو ہلا جو کو دوڑی آ لوڑی میں مولانا اب زرحیم کے والدین کے ماں پی خوشخبری سنائیں جو پتر جو ہے اج کا اٹھ ڈوں وہ وی ہو او عالم بنی کرے کری مولوی بنی کرے انہیں نیری گوٹھا تے پوجی ہوئے ہے اتر ہوئے ہے خوشخبری جو سجے گوٹھا میں پھیلی ہوئی ان مولانا جا ماں پہ انہیں ٹانے رات جو رات جو نکریا انہیں مولانا کی کوٹھے لا کر نیری پوجی آیا انہیں صبح جو اتان مولانا کے نوا کپڑا پہرائے انے شان شوقت سے عزت سے مان سے مولانا کے پنجی گھر کوٹھے ویا انے پو مولانا ماں پی اچھی مبارک نے مولانا سے ملیا तालीम जर पूरी थी तॾहिं पुठियां मौलाना जी शादी थी औलाद पिणु थियो मोलाना अब्द्रीम पच्छमी रहमो उल्ला जर तालीम पूरी करे आया त मौलाना जे ख़ानदान में हिकिड़ी बीबी ख़ातून बीबी ज़ैनब बीबी ज़ैनब नालो हुओ हुन औरत सां मोलाना अब्द्रीम पच्छमी रहमो उल्ला जी निकाह कराए में आई निकाह करे पुठियां पिणु मोलाना अब्द्रीम पच्छमी दारोलोम देओबंद यू पी पढ़ियलु करे वेंदा रहिया दारालु देओबंद में मौलाना जिन ताणे पढ़ियल विया उन ताणे हुते जा मुदरिस मौलाना महमूदु उल हसन साहिबु रहमत उल्ला अलाए उन्हनि ख़िदमत में रही करे मौलाना हदीस जी सनत घिणो नओ महीना मौलाना दारालोम देवबंद में हुआ अने पोइ महीने पुठियां हदीस जो दौरो मुकमलु करे अने पाछा वरी आया मौलाना खे अञा पिणु इल्मु हासिलु करे जो पढ़े जो शौक़ु हो पिणु अमुख कहिड़ियूं मजबूरियूं वयूं जे मौलाना पोइ पढ़ियल करे पाछा न थोरी हिकु मुदत पुठियां मौलाना अब्दरीम पच्छमी रहमोल्ला जी शादी जेको थी वई तंहिंमें अलाह रबुल आलमीन बरकत ॾिने जे हिकिड़ो पुत्र अल्ला ताला मौलाना अब्दरीम पच्छमी खे ॾिने पुत्रे नवाज़ ऐं जंहिं पुत जो नालो हनीफ़ो अने अमुक माणे माण्हू ई पिणु बयानु कयो जो उन पुत जो नालो फ़ारूक हो उहो बचो जर उन ई महीने जो थियो तर दुनिया मां लालाणो करे वियो अने मौलाना के उन जी जो घणो ग़म लाहिक़ु थियो मौलाना परेशान थी विया तंहिंजो पाण इनशा किसो अॻियां अची वेंदो मौलाना अब्ज़ाइन पछमी जो ॿियो पिणु औलादु हो जंहिं मुंहिंजा हिकिड़ो पुतु हो जंहिंजो नालो मियूं हो अने ॿ धीअ हुयूं जंहिंजो हिकिड़ी जो नालो हिकिड़ी जो नालो रहीमा अने ॿिए जो सफ़ूरा नालो हो हीअ मौलाना पहिली जेको घर वारी हुई मौलाना जी अहिलिया उन में जा मौलाना जी औलादु हुओ अने ॿई मौलाना शादी जेको आहे सिंध मां कयो हो अरबा में मां याने इन शादी जो किसो पिणु अजीबु आहे جی مولانا ابدریم پچھمی رہے محلہ جی عورت سے نکاح کئوں ان عورت جو گھر وارو انتقال کرے وہ بیوا ہوئی ویدوا ہوئی انہیں عمر صفا ننڈی ہوئی تیرا مولانا کے پیغام انہیں نیاپو ان انہی مارو ہلائیں جو ان چوکری ہوا جی مولانا چو ان بھائی کے سمجھا جی کہ یہ بائی بئی نکاح کرے لائے کے یہ نتی مانے کہ آؤں نکاح نہ تھی كیا اچی سمجھایا تو سکے یہ نکاح كے کرے تیار تھیے ان جی عمر سفا ننڈی ہے تو ان جی بھئی اسیں کتنے کا کرائے شڑیوں مولانا ویا سند کے ارباب ایوٹ وٹ انہیں انہوں کے بولائے کرے نصیت کہیں سمجھائیں جے تو بھئی نکاہ کرے لہا نے تو جی عمر ننڈی ہے سجی جمار زندگی باقی پہی ہے تو بھئی نکاہ کر تولا کرے بہتر ہے مولانا وزار نصیت کہیں سمجھائیں تیر وہ عورت جو کو بھائی وہ زد پکڑائی بیٹھی ہوئی بہت کرے ویٹ جی بھائی نکاح کی نہ نکا کریاں کہنیاں کی ودارے مولانا سمجھایا سمجھاؤں تیرا ان عورت چین جے آؤں ہکڑے شرط سے نکاح کیاں تو مولانا پوچھیں کہ وہ شرط کئی ہے ان عورت جے ان شرط سے آؤں نکاح کیاں بھائی جے آئیں منہ سے نکاح کریں سے نکاح کین کنیاں یہ گال مولانا ابدرین پچھمی ان جے جو کو والی ہواس ہوا, ہوا ان چھائی ہے उहो निकाह ला करे लाइ करे हीअ शर्त रखे थी अने ऐंकुर चओ था त उनजा जेको वालीअ हुआ वलीअ वारस उहे राची थिया जे मोराना असीं हासे निकाह करे लाए करे तयार आहियूं त मोराना हुते ॿई निकाह अने ॿई जेको अहिलिया वई घरवारी जेको सिंध मां मोराना निकाह करे आया उनजो नालो सुरैया हो पोइ मोराना पंहिंजी एलिया खे कोठे करे आया अने पोइ لوڑی پوگا ان میں میں اللہ رب العالمین برقت رہنے ان مولانا کے اللہ تعالیٰ پتر عطا گئے جنوب نالو عبد الشکور ہو السلام علیکم ورحمت اللہ وبرکاتہ